अस्सलाम वालेकुम गाइस, उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। मुजतबा हसन आपकी खिदमत में हाजिर है। हैप्पी मदर डे टू ऑल ऑफ़ यू गाइस। और आज की जो टॉपिक है वो माँ के हवाले से है। तो मेरी सबसे पहले आपसे रिक्वेस्ट है, और वो रिक्वेस्ट ये है कि कभी भी आपकी लाइफ में कोई ऐसा दिन, ऐसा घंटा, ऐसा सेकंड, ऐसा मिनट भी ना आए जिसमें आपकी माँ या आपका बाप आपसे कोई ख्वाहिश करना चाहता हो और वो इस डर से ना करे कि कहीं मेरा बच्चा जो है वो महसूस ना कर जाए, कहीं वो नाराज़ ना हो जाए, कहीं वो गुस्सा ना कर जाए। ऐसी औलादें कभी तरक्की नहीं करती, ऐसी औलादें कभी कामयाब नहीं होती जिनके माँ बाप जो है डर के रहते हैं। माँ बाप की जो अथॉरिटी है वो ऐसे होनी चाहिए। माँ बाप के बगैर तो ज़िंदगी ही नहीं है। आपके घर पे हुकूमत आपकी माँ की होनी चाहिए और आपके बाप की होनी चाहिए। तो उस घर में सुकून भी रहता है, इज़्ज़त भी होती है, कामयाबी भी होती है। वरना मैंने बहुत से ऐसे लोग देखे हैं जिनके घरों में जो है वो माएँ नहीं हैं, ओल्ड एज होम में चली गई हैं। क्यों गई हैं? बच्चों ने उन्हें जो है ओल्ड एज होम में भेजा। क्यों भेजा? कि हमारे बच्चों को जो है हमारे माँ बाप इतने पढ़े लिखे नहीं हैं और हमारे बच्चों पर बुरा असर पड़ता है। खुदा की लानत हो तुम लोगों पर, तुम लोगों के बच्चों पर, और तुम लोगों के बच्चे की तरक्की पर, और तुम लोगों की उस तालीम पर जिसने तुम्हें सिखाया है कि माँ बाप को दूर करना है। ऐसी तालीम पे भी जो है लानत। तो खुदा का वास्ता है, मेहरबानी की करें, अपने माँ बाप को कभी भी दूर न किया करें। और ये कोई माँ बाप की खिदमत करके आप ये ना कहा करें मैं तो अपने माँ बाप की बड़ी खिदमत कर रहा हूँ, मैं तो बड़ी कोई चीज़ हूँ, भला चीज़ हूँ, तो चीज़ हूँ। ऐसा कुछ भी नहीं है। ये आपका हक है, ये आपका हक है और आपने करना है। क्यों करना है? क्योंकि वो आपकी माँ है। और मैं क्या इससे बढ़कर कहूँ कि वो माँ है, बस माँ है यार। और वो आपका बाप है, इससे बढ़कर इसकी मैं और क्या डेफिनेशन करूँ। ये वो माँ बाप हैं जिन्होंने अपने बच्चों के लिए सारी ज़िंदगी वक्फ कर दी। ये वो माँ बाप हैं जिन्होंने बड़े मुश्किल टाइम में गुजारे किए हैं। आजकल जो एलीट क्लास और जो मिडिल क्लास बनी हुई है, ये लोअर मिडिल क्लास की औलादें हैं। ये वो गरीब लोगों की औलादें हैं जिन्होंने अपना पेट जो है वो पेट पर पत्थर बांध कर मेहनत की और अपने बच्चों को यहाँ पर इस मकाम पे लेके आया कि आज उनके बच्चे एलीट क्लास कहलाए जाते हैं। खुदा का वास्ता है, अपने माँ बाप की जो है खिदमत की करो। और दूसरी चीज़, इंतहाई इम्पॉर्टेंट मैसेज है मेरा आप सब के लिए कि मेहरबानी करें, अगर आप अपने माँ बाप के साथ खुश हैं, अगर आप उनकी हर ख्वाहिश पूरी कर रहे हैं और माँ बाप भी आपको हर वक्त दुआएं देते हैं, तो प्लीज़ उन माँओं के पास जाएं जो ओल्ड एज होम में बैठी हुई हैं, जो बेचारियाँ अपने बच्चों के लिए तरस रही हैं। उनके पास जाएं जो बेचारियाँ अपने बच्चों के लिए रोती हैं और उनके बच्चे उन्हें मिलने नहीं आते। और उन माँओं की ख्वाहिशात ख़त्म हो चुकी हैं। उनकी कोई ख्वाहिश नहीं है कि हमें हमारे बच्चे अपने घर में लेके जाएं। ऐसी तो कोई ख्वाहिश ही नहीं है। उनकी एक ही ख्वाहिश है कि सिर्फ वो मुंह तो दिखा के जाएं। वाह, ये माँ का रुतबा है। अल्लाह अकबर। ये है वो माँ, खुदा के बंदों, कि वो ये नहीं कह रही कि मुझे अपने घर में ले जाओ, वो ये नहीं कह रही मुझे कपड़े दिलवाओ, वो ये नहीं कह रही मुझे खर्च दो, वो सिर्फ ये कह रही है एक दफ़ा अपना चेहरा तो दिखा दो। वो खुदा के बंदों, कितने तुम बदबख्त लोग हो जिन लोगों ने अपनी माओ को जो है वो ओल्ड एज होम में भेज दिया है इस चक्कर में कि कहीं आपके जो है वो घर आपके खर्चे नहीं पूरे होते। तो मुझे बताओ कि जब तुम लोगों की माँ बाप के खर्चे नहीं पूरे होते थे, क्या तुम लोगों को भी उन्होंने जुदा किया था? और एक मैं स्टोरी सुन रहा था, बड़ी अजीबो गरीब सी स्टोरी थी। उसमें ये हुआ है कि एक लड़के ने अपनी माँ को ओल्ड एज होम में भेज दिया। उसका बाप नहीं था, बाप फौत हो चुका था, माँ रह गई थी, ओल्ड एज होम में भेज। पूछा गया क्यों भेज दिया, तो उसने कहा कि मेरी बीवी कहती है कि बच्चों का जो है वो उनकी तरबियत पर बुरा असर पड़ता है। क्या बुरा असर पड़ता है? कि हमारी माँ जो है वो पढ़ी लिखी नहीं है, उसके पास तालीम नहीं है, तो वो पंजाबी में बातें करती है, तो हमारे बच्चे भी जो है वो पंजाबी में बातें। और खुदा की लानत हो तुम लोगों पर, खुदा की लानत हो तुम्हारी उस औरत पर जिसकी सोच ये गंदी सोच है, खुदा की लानत हो उस मर्द पर जिसकी ये गंदी सोच है, खुदा की लानत हो उस तरबियत पर, और खुदा की लानत हो उस कामयाबी पर जो माँ से दूर करके जो की जाए। ऐसी कौन सी तरबियत है जो बच्चों की कार्य और अपने माँ बाप को तुमने छोड़ दिया है? खुदा का वास्ता है, कभी भी ऐसा काम न करना, वरना दुनिया में तुम लोग जो है जहन्नम देखोगे। ये ऐसी चीज़ है, अगर माँ का दिल तुम लोगों ने दुखा दिया है तो आपका दिल जो है, आपका दिल मुर्दा हो जाएगा। आप घर में भी होंगे तो आपको सुकून नहीं होगा। कौन यार ऐसी औलाद होती है जिसकी माँ जो है ओल्ड एज होम में बैठी हुई है और वो
بیٹا خوش ہو. اگر وہ خوش ہے تو پھر وہ بیٹا نہیں ہے, وہ کوئی جلاد ہے, وہ کوئی دجال ہے, وہ کوئی شیطان ہے. کیونکہ اگر انسان ہوتا تو وہ کبھی بھی ایسا نہ کرتا, اس کے دل میں تھوڑا سا نرم گوشہ ہوتا. مائیں تو بڑی قیمتی چیز ہوتی ہیں, ماؤں کا سہارا بنا کرو, ماؤں کے لیے اذیتیں پیدا نہ کی کرو. ماؤں نے بڑی مشکل سے پالا ہے تم لوگوں کو, ماؤں نے تمہارے پیشاب بھی دھوئے ہیں, تمہارے ڈائپرز بھی چینج کیے ہیں. مائیں تو وہ چیزیں ہیں جنہوں نے خود نہیں کھایا, تم لوگوں کو کھلایا ہے. ماں تو وہ چیز ہوتی ہے کہ اگر فروٹ اگر گھر میں آ گیا تو آپ نے مل کے کھانا ہے, تو ماں نے اپنا حصہ لے لیا, بیٹے کو اپنا حصہ دے دیا, تو بیٹا اس جو ہے وہ جلدی میں جو ہے وہ اپنا فروٹ جلدی ختم کر لیتا ہے کہ میں نے ماں کا بھی حصہ لینا ہے, اور ماں کہتی ہے میرے بچے یہ لے لو. اور خدا کے بندو, لعنت ہو تم پر, تم لوگوں نے ماں کو اولڈ ایج ہوم میں بھیج دیا. تم لوگوں کو شرم و حیا نہیں آئی, اور وہ انتظار کر رہی ہیں جاؤ دفع ہو جاؤ, جا کے لے کے آؤ, ان سے معافی مانگو. خدا نخواستہ اگر اسی حالت میں اولڈ ایج ہوم میں تمہاری مائیں مر گئیں اور تم لوگ جو ہے اپنے کمروں میں بڑے خوش ہو کے پڑے رہے اور اپنے گھروں میں اپنے بچوں اور بیوی کے ساتھ خوش رہے, تو خدا کی لعنت ہو تم لوگوں پر. تم لوگوں نے اپنے لیے جہنم جو ہے وہ نام لکھوا دیا, جہنم میں تم لوگوں کا نام رجسٹرڈ ہو گیا. تم لوگ کبھی بھی کامیاب نہیں ہو سکتے. ماؤں کے قدموں تلے جنت ہے. تو ناظرین, ماؤں کے قدموں تلے جنت ہے, اس کا یہ مطلب نہیں ہے کہ ماؤں کے کوئی پیروں تلے جنت ہے, کہ سامنے بھائی یہ پیر پڑا ہوا ہے تو اس کے نیچے جنت ہے, ایسا کچھ بھی نہیں ہے. اس کا مطلب یہ ہے کہ ماں کی خدمت کرو گے تو اللہ تعالیٰ کی ذات تمہیں جنت دے گا. تو خدا کا واسطہ ہے ماؤں کو کبھی بھی پریشان نہ کرنا. مائیں تو وہ ہستیاں ہوتی ہیں جن کی طبیعت خراب ہوتی ہے تو وہ نہیں بچوں کو بتاتی کہ میرے بچے کے پیسے نہ خرچ ہو جائیں. اور خدا کے بندوں, ایسی مائیں بھی ہم نے دیکھی ہیں. میں پھر دوبارہ سے یہی ریکویسٹ کروں گا کہ کبھی بھی آپ کی زندگی میں وہ لمحہ نہ آئے جب آپ کی ماں یا باپ انہیں کسی چیز کی ضرورت ہو اور وہ شرم سے یا ڈر سے آپ سے نہ مانگ پائیں. اگر ایسا دن آپ کی زندگی میں آ گیا تو وہ جہنم سے کم دن نہیں ہے, وہ قیامت سے کم دن نہیں ہے. خدا را اپنی ماؤں کی عزت کرو, اپنی ماؤں کو جو ہے وہ سہارا بنو اپنی ماؤں کا. ماؤں نے بڑی مشکل سے جو ہے وہ پالا ہے تم لوگوں کو. آج کل تو جو ہے وہ ہر چیز کی آسائش ہے, آج کل تو بڑا جو ہے وہ VIP ماحول چل رہا ہے. ان ماؤں نے اس وقت پالا ہے جب گیس نہیں ہوتی تھی. جب گیس نہیں ہوتی تھی تو لکڑی جو ہے پہلے توڑتی تھی, پھر اسے جلاتی تھی اور پھر کھانا بنتا تھا, اور سارے ایک طرف دیکھ رہے ہوتے تھے کہ ماں کب کھانا لائے گی تو ہم کھائیں گے. اور بغیرتوں, جب تم لوگوں کی شادیاں ہو جاتی ہیں, تو جب تم بڑے ہو جاتے ہو تو پھر ماں کو اولڈ ایج ہوم میں بھیج دیتے ہو, یہ اس کی محبتوں کا صلہ دیتے ہو. کیا تم لوگوں نے, یہ تو وہ ماں ہے جسے اگر تھوڑا سا بھی شک ہو جائے کہ میرا بچہ مجھ سے دور ہو رہا ہے تو وہ رو رو کے پاگل ہو جاتی ہے. میں نے ایسی مائیں دیکھی ہیں جو پاگل ہو گئی ہیں اپنے بچوں کے پیار میں. تو منحوس ہو تم, تو وہ لوگ ہو جو اولڈ ایج ہوم میں اپنی ماں کو بھیج آئے ہو. تم لوگ اتنے منحوس اور اتنے بے غیرت ہو کہ تم لوگوں کے دل میں ہاتھ نہیں پڑا, تم لوگ کانپے نہیں ہو یہ چیز کر کے. تم لوگوں میں احساس نہیں ہے. تم لوگ وہ ہو جن کے لیے جہنم لکھی جا چکی ہے. تم لوگوں کی حرکتوں سے معلوم ہوتا ہے تم لوگوں کے گھروں میں کوئی سکون نہیں ہے. اور ایک بات میں بتا دوں, اگر آج تم اپنی ماں یا باپ کے ساتھ زیادتیاں کر رہے ہو تو کل تمہاری اولاد بھی یہی کچھ کرے گی. یہ نہ سمجھنا کہ تم اپنی ماں باپ کے ساتھ بڑے خوش ہیں, تم نے اپنی ماں باپ کے ساتھ جو کچھ بھی کیا, آپ یہ ایکسپیکٹ نہیں کر سکتے کہ اگر آپ نے اپنی ماں کے ساتھ جو ہے وہ زیادتی کی یا اس کے ساتھ جو ہے رویہ غلط رکھا تو آپ کے جو ہے وہ اپنا اولاد آپ کے ساتھ رویہ اچھا رکھے گی. ایسا کبھی سوچنا بھی نہیں, نہ کبھی ایسا ہوگا. تو یہ تھا میرا آج کا پیغام. ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں, تب تک کے لیے اجازت, اللہ حافظ.